नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। हम महेश तिवारी, आप सबके फिर से स्वागत बा खबरें भोजपुरी में। जी, पावर स्टार पवन सिंह जी एक दिन में डबल गुड न्यूज़ देले बानी। आज पावर स्टार पवन सिंह जी के देवी गीत के पोस्टर रिलीज भइल है और वही गाना के माँ अम्बा फिल्म से अभी 7 बजे टीजर रिलीज होखे वाला बा। गुप्त सूचना से जानकारी मिलल बा कि वह गाना के अभी रवि पंडित जी एडिटिंग कर रहल बानी। वह गाना के 7 बजे टीजर रिलीज हो जाई, देखे के मिली माँ अम्बा फिल्म से। जैसे ही टीजर आवता रउआ सभे अपन प्यार दुलार जौन भी बेकरारी बड़ुए ओह गाना के लेके रउआ सभे खूब जम के देखाइब, खूब जम के ओह गाना के अपन प्यार दुलार देब, ताकि कल सुबह जब गाना रिलीज होखे वीडियो सहित तो एकदम बवंडर मच जाए के चाहिए, बवाल हो जाए के चाहिए, गर्दा गर्दा हो जाए के चाहिए। कहें कि पावर स्टार पवन सिंह के देवी गीत आ रहल बा, तो जब पावर स्टार के देवी गीत आवेला तो बवंडर मचिए जाला आ मच ही के चाहिए। तो इंतजार के घड़ी जौन बा के ख़त्म हो गई बा आ 7 बजे टीजर देखे के मिलल जाई कुछ नया अपडेट के साथे। तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।